जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत लगभग 3:30, नहीं सॉरी, 3 बजे के आसपास होत हे। और देखो, हमन दोनों कोई पिंक पिंक पहने हन, दोनों कोई तैयार हो चुके हन और हमन जात हन। अब दुकान के सामान भी लाना है वहाँ अर्जुंदा से, और मोला कुछ कुछ खरीदना है, है ना। तो वही अर्जुंदा जात हन हमन ह, तो दोनों झन साथ में जात हन, बाबू भी साथ में जात हवे, है ना। बाबू कैसे लगत हे कमेंट कर बताओ। पिंक वाला कपड़ा पहने बाबू। तो कैसे लगत हे बताओ, है ना। तो चलथन अर्जुंदा के लिए, तो ब्लॉग में लास्ट तक के बने रहू। जे मन हमर चैनल में नवा आए हो, मन सब्सक्राइब करके जरूर जाओ और पसंद आ जाए तो लाइक करो। तो ब्लॉग में 10-10 के पैसा निकालत हे ना, गड्डी करत 10-10 के। ओती हेवे चिल्लर वाला, ओती झिली में एक-एक दो-दो वाला। गिनाए नहीं है ना बाबू, आज नींद नहीं आते तोला? दादा जात हे ना, दादा हा। अब बैटरी, ओके, काके? ये लिस्ट ल धरे हूँ, धरे ऊपर धरत हे। नहीं बेटा, नहीं, तोर खेले के नो हे यहाँ। मोर चैनल ला, मम्मी के चैनल ला सब्सक्राइब कर दो, संगवारी हो बोल दो। वाह, आज सोनी है दिन भर। ए दे लिस्ट। चल। निकल गए हन हमन, हाँ, ए दे अभी खुसरूपुर से निकले हन। अब हम दोनों कोई महतारी बेटा मस्त मैचिंग मैचिंग। अरे हाँ, मैं ड्राइवर हूँ, हाँ, ड्राइवर अलग में। तो कुछ टाइम में, ज़्यादा दूर तो नहीं पड़े हमारे गाँव से, थोड़ा टाइम बाद पहुँच जाबो। ड्राइवर अलग में था ना। अच्छा। ते मालकिन हरे, तो मालिक हरे, तो कैसे? हाँ बेटा, ते मालिक को लेती है, मोर छोनू बेटा, हाँ, मोर छोनू मोनू है। तो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, पहुँच गए अर्जुंदा हमन ह। एदे बाबू सो गे हवे। एला ना गाड़ी में आथे ना, तन पता नहीं का हो जाथे, सोई जाथे गाड़ी में। 5 मिनट बस एसी जगथे, तन ओकर बाद सो जाथे। तो एदे हस्बैंड जी गे हेवे पैन कार्ड के जो अपडेट करवाना है ना, आधार लिंक करवाना है, ओकर पता करे बर। बहुत भीड़ हेवे चॉइस सेंटर ह। तो वही एकर दोस्त है, ओकर यहाँ आहन सेंटर में, तो वही पता लगाए बर गे हेवे। और सामान भी खरीदना है ना, प्लस एला शाम का रामायण में भी जाना है, तो बहुत टाइम हो जाही। तो वही पता लगाए गे कि हो पाही नहीं। और आज लास्ट डेट भी है संगवारी हो, आज 30 तारीख है, तो फिर आज लास्ट डेट, लेकिन कैसनो करके करवाना ही आज ही। अब देखथन का होथे ते, आथे फिर पूछबो। भीड़ है, एकदम ज़्यादा भीड़ हेवे, आदमी बहुत है वहाँ, तो पता नहीं। अब मोर छोना बेटा सो गे। चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा टाइम बाद। हमन इतना टाइम के बैठे हैं, लगभग आधा एक घंटा हो जाथे। एदे बैठे छन बाबू, एक नींद पूरा हो गे, लल्ला गे, सुत के उठ घलो गे। हाँ, वो अभी तक के आए नहीं देवांगन जी है। चलो फोन लगा के देखथों का हेवे, का चीज, का लगत हे, कितना टाइम लगही ओला। और हमन सामान भी अभी तक के खरीदे नहीं हवन, कुछ नहीं करेन, बस यही आके चुपचाप बैठे बस हवन और कुछ नहीं, बस बैठे बर ला हा तैसे लागत हे मोला यहाँ। ना बेटा, ना छोना बेटा। तो काजल मन यहाँ दे होगी लल्ला, ये देख फैल गए हेवे। अभी ऐसे दे ड्राइवर साहब हा। कितना भीड़ है जी? आई? गाड़ी आत हे। वो पहचान वाला कही कि जल्दी कर दे फोन ला। ओ, पहचान वाले भी तो जल्दी कर दी। तो फिर हाथ खराब हो जाए। और आज लास्ट डेट हवे घलोक ना, तेकर वजह से घलोक एकदम ज़्यादा भीड़ है। और आज करना है, ओकर बाद नहीं होई 10,000। तोला दुकान में छोड़ूं? के दुकान में? वाले में? चल ना भाई, तो वो जो किराना दुकान में से सामान लेबे, तिहाँ चलते हैं। ते मैं तो हाथ डाल लूँगा, जाएगा नहीं। तो संगवारी हो, देखो, पहुँच गेन हमर हा दंतेश्वरी किराना स्टोर में, और यहाँ हमन दुकान के सामान खरीदबो, है ना। देखो, वहाँ पर हस्बैंड जी गे हावे सामान खरीदे बर, और पाँच-छः आदमी हेवे, भीड़ हे काफ़ी, है ना। एकदम ज़्यादा भीड़ नहीं, लेकिन हे, टाइम लगिस हे थोड़ा, है ना। बाबू ला लगत हे कंझट, तो बाबू ला थोड़ा से झूला झुलात हों। ना चलो, मजा आथे बहुत। मजा आथे, मजा आथे, मजा आथे। बेटू ला बहुत मजा आथे, लल्ला ला। और वो सामान खरीदत हे, तो हमन यहीं पास टाइम पास करथन। मोला वहाँ, मतलब, मोला खरीदना है, वहाँ छोड़हूँ बोलिस हे, तो मोर काम 10 मिनट से, 10-15 मिनट हे, तो मैं बोले हूँ, चलो, मैं हाँ साइड में भी आ जाता आपके साइड, ऐसा करके। तो वहाँ हम फिर जाबो हमन सामान खरीदे बर, है ना? एती ओती देखत, चुम्मू हाँ। देख तो, ये तो झार गाड़ी मोटर ला देखत रथे। क्या देख रहा है बाबू? किस में बैठा है? सोना बेटा किस में बैठा है? वाह। वाह, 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 गीजा बेटाऊ। एकदम टीप में बैठे हैं, गीजा बेटाऊ। हाँ। तो संगवारी हो, देखो पहुँच गेन कपड़ा दुकान। यहाँ मैं ह ब्लाउज के पीस बस खरीदे हूँ। ए बाबू। पैसा खर्च कराए बर आहन की बोल ना। हाँ, वहाँ पैसा खर्च करवाए बर। तो संगवारी हो, यहाँ मोर बहुत सारी खरीदना रहिस हे, बट ना मोर हस्बैंड जी के रामायण रहिस हे, तो फिर ज़्यादा कुछ खरीदे नहीं हूँ। बस मात्र एक चीज़ बाबू के हेयर बैंड बस खरीदे हूँ, एक बटन रहिस हे, और मोर खरीदने में बहुत टाइम लगतिस। फिर यहाँ हस्बैंड जी गे हे देवांगन इलेक्ट्रॉनिक में, तो राजू हे ना, ओकर बैटरी लाए बर, बट यहाँ भी नहीं मिलिस हावय, है ना। तो देखो वापस आथे वो। आजू बाबू, वाह। तो संगवारी हो, आज की वीडियो हमर इतना तक के रहिस हेवे। कैसे लगिस ओला कमेंट करके जरूर बताहू और मया दुलार दुहू और अपन संगी सहेली मन का शेयर कर दुहू संगवारी हो, है ना। तो कल एक भैया जी बोले रहिस कि वीडियो ठीक बनाथस दीदी, लेकिन ते एंड नहीं करस, बता के ना एंड नहीं करस, इसे कहिके, है ना। तो आज मैं ह वही भैया के मैसेज ला देखे हूँ ना, कमेंट ला, तो चलो कर देथों करके आज भी ऐसे ही डालने वाला रहे हूँ, काबर कि मैं ह वीडियो बनाए नहीं रहे हूँ, काबर कि ओकर सेकंड दिन ही करत हूँ मैं ह, है ना। तो फिर हमन ह का सामान खरीदे बर गे रहेन संगवारी हो वहाँ, का बोलथे, अर्जुंदा, लेकिन मोला ना ब्लाउज के ना जो पीस हे ना वो खरीदना रहिस, थान वाला कपड़ा खरीदना रहिस हे, वो सूती के आथे ना, अस्तर टाइप रथे, वो एकदम मोटा आथे वो अच्छा रथे, है ना। तो वही थान कपड़ा मोला खरीदना रहिस हे ब्लाउज पीस, तो वो मोला नहीं मिलिस हवे, जो कलर के लेना रहिस वो नहीं मिलिस हवे। और संगवारी हो, आजकल ऐसे आ गे हे, साड़ी एकदम अच्छा रथे, लेकिन ब्लाउज ला ना एकदम बेकार दे रथे। ओकर कारण ना मैं ह वही ला ब्लाउज के साड़ी ला सिलवाबे ना, तो लगभग दो बार पहिनबे, ओकर बाद ना बिल्कुल भी अच्छा नहीं रहे, एकदम खराब हो जाथे, है ना। ओकर कारण मैं ह वही खरीदूँ करके गे रहे हूँ, लेकिन मोला नहीं मिलिस हे। लेकिन जो अपन ब्लॉग देखत वो वाला साड़ी पहने हो ना, पिंक वाला, ओकरो भी वैसीच हे सेम, तो ओकर बस मिलिस, तो वही एक ठो बस खरीद के आ हूँ मैं ह। और बाबू के जो हेयर बैंड ना, ओला बस खरीदे हूँ, ओकर बाद कुछ भी नहीं खरीदे हूँ। तो जो चाहिए रहिस वो नहीं मिलिस ना, ओकर कारण। तो बस इतना रहिस हे, नहीं तो आप मन तक का शेयर कर रहता हूँ, दिखाए रहता हूँ, है ना। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, और बाबू भी कैसे दिखत रहिस हे हेयर बैंड में, ओला भी बताओ, है ना। तो आगे मया दुलार बनाए रखहू, नेक्स्ट नया ब्लॉग के साथ मिलबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।